बुखेजी निसा प्रजापति पाखे जोजोलोपा नापा लस्कुस दकोसिबे नापा थौया मुमु बुख रोजगार बजार कथ जनशक्ति विकास याइगुली बबी मागु राष्ट्रपति पौडेलले धापु संसद गतिरोध हुने विधेयक त अलपत्रे लाना चंगु सभामुख घिमिरे धापु हिन्दकुश हिमालय संसदीय सम्मेलन तालाखेत सरकार प्रतिबद्ध जुगु मन्त्री ठकुरिया धापु गाजा अस्पतालले इजरायल हवाई आक्रमण स्पेन नेशन्स लिग फाइनल गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College is where you learn. Admissions open. नमस्ते। नेपालमा करिब 1.25 करोड बालबालिका छन्। अझै पनि नेपालमा बालबालिकाहरूको मृत्यु दर उच्च छ। हामी काठमाडौँ इन्स्टिट्युट अफ चाइल्ड हेल्थ क्युच मार्फत बाल स्वास्थ्यमा काम गर्न चाहन्छौँ। डाक्टर भगवान कोइरालाको भोगाई र अनुभवको आत्मवृत्तान्त पुस्तक हृदयको विशेष संस्करण उहाँको हस्ताक्षर सहित बजारमा उपलब्ध छ, जसको सबै आय नाफा रहित संस्था कियोर्सलाई जानेछ। कियोर्सद्वारा 7 प्रदेशमा स्थापना हुन गइरहेको बाल अस्पताल मध्ये दमकमा चाँडै सञ्चालनमा आउँदैछ भने काठमाडौँको बुढानीलकण्ठमा निर्माणाधीन छ। हरेक नेपाली बालबालिकासम्म गुणस्तर स्वास्थ्य सेवा पुर्याउने उद्देश्य रहेको यस परोपकारी कार्यमा सहभागी हौं र कियोर्सको स्थापनामा सहयोग गरौं। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादै छने उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यने वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले। चिहा संगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोता इले। चौकन्दबु शनिबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बहनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार निनेसिया सोताइले। आप्पु अङ्क बुखा राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल अध्ययन निम्ति विदेश बनेगु प्रवृत्ति मोयात रोजगार बजार कथ जनशक्ति विकास याइगुली ब बिमागु थौया आवश्यकता जुगु दयादिगुदु थौ नेपाल आदर्श माध्यमिक विद्यालय या हिरक जयन्ती या लस्ता गोसा गोगु ज्याझो या त सम्बोधन यासे वे कल उगु ख दयादिगु ख देशे उत्पादन हो रोजगारी अपुएकेगु श्रम या संस्कृति या त सम्मान यासे दक्ष व सक्षम नागरिक तयार याएगु राष्ट्रिय एकता सुदृढ याइगुली पाठ्यक्रम व अध्यापन केन्द्रित याय मागु आवश्यक जुगु वेकल दया दिल वेकल आधुनिक इया माग कथ पाठ्यक्रम प्रविधि व मानव स्रोत साधन या छेला बुलायाना विद्यालय तह निसेहे मस्ते त गुणस्तरीय शिक्षा बिगुली विशेष ध्यान बिमागु दया दिल
राष्ट्रपति पौडेल गुणस्तरीय प्राविधिक व प्रतिस्पर्धा पक्ष ध्यान बिया भविष्य सक्षम व्यक्ति रूपे पिहा वे फैगु कथ शिक्षा बिगुली सरकार व शिक्षा क्षेत्र ज्यायाना चोपी निगुली पक्ष सम्मान रूप ध्यान बिमागु आवश्यक जुगु कना दिल विद्यालय तहदेखि नै हामीले हाम्रा बालबालिकालाई आधुनिक समयको माग अनुसारको पाठ्यक्रम प्रविधि र जनशक्तिको उपयोग गरी गुणस्तरीय शिक्षा दिनेतर्फ विशेष ध्यान दिनुपर्छ। गुणस्तरीय प्राविधिक र प्रतिस्पर्धाको पक्षलाई ध्यान दिई भविष्यमा योग्य र क्षमतावान व्यक्तिका रूपमा उभिन सक्ने गरी शिक्षा प्रदान गर्नेतर्फ सरकार र शिक्षाको क्षेत्रमा कार्यरत सबै पक्षले उत्तिकै ध्यान दिनु जरुरी छ। अध्ययनका लागि मुलुक बाहिर जाने प्रवृत्तिमा कमी ल्याउन र रोजगार बजार अनुसारको जनशक्तिको विकास गर्न जोड दिनु आजको आवश्यकता हो। साथसाथै स्वदेशमै उत्पादन र रोजगारी बढाउने श्रम गर्ने संस्कृतिको सम्मानसहित सिपवान र शीलवान नागरिक तयार गरी राष्ट्रिय एकतालाई सुदृढ बनाउनेतर्फ पनि पाठ्यक्रम र पठन पाठन केन्द्रित हुनु जरुरी छ। सभामुख देवराज घिमिरे संसद गतिरोध हुने विधेयक त अलपत्रे लानाचोङ्गु धायादिगुदु विश्व वातावरण दिवस लस्ता थौ येले गोसागोगु जलवायु परिवर्तन प्लास्टिकको विश्व वातावरण विषय जुगु कार्यशाला वेकल उगु ख दयादिगु ख थी विधेयक या त कानुन देके त थपी व्यस्त जुयाचनागु धासे वेकल संसद हे ज्याय मफैगु अवस्था सिर्जना जुगु दयादिल संसदे गतिरोध हुने संघीय निजामती सेवा ऐन विद्यालय शिक्षा ऐन लगायत ऐन अलपत्रे लानाचोङ्गु वेकल दयादिल वेकल कानुन देकिगु कानुन प्रवर्तन याइगु संस्था या त नियमन याइगु व सरकार या त प्रभावकारी देखिगु सर्वोच्च निकाय या त नियमित रूप सञ्चालन याइगु विधि बारे विचार मागु विचार तया दिल। हाम्रो गाउँघरतिर एउटा उखान छ, म पछार्न त पछार्ने थिएँ तर मलाई खुट्टै टेक्न दिएन। यस्ता थुप्रै विधेयकहरूलाई कानुनको रूप दिनको लागि हामी तल्लिन्छौँ र त्यो गर्न सकिन्छ र गर्छौँ, तर संसदै चल्न नसक्ने परिस्थिति निर्माण भइरहेको छ। संसदै नचलेको सन्दर्भमा संघीय निजामती सेवासँग सम्बन्धित ऐन पनि अड्केर बसेको छ। विद्यालय शिक्षा सेवासँग सम्बन्धित विद्यालय शिक्षा ऐन बन्न नसकेर अड्किएको छ भने यस्तै गरी थुप्रै कुराहरू अड्किरहेका छन् र यी अड्किने परिवेश र परिस्थितिलाई अन्त्य गर्नको लागि सबैले भूमिका निर्वाह गर्नुपर्छ। संसदलाई प्रभावकारी पार्ने कुराहरूमा कसरी प्रभावकारी पार्न सकिन्छ, मत फरकहरू विचार फरकहरू खेल्ने र एउटा निष्कर्षमा पुर्याएर त्यसलाई कानुन गर्ने थलोको रूपबाट खास गरिकन कानुन बनाउने र कानुन कार्यान्वयन गर्ने संस्थालाई नियमन गर्ने सरकारलाई प्रभावकारी बनाउने सर्वोच्च निकायलाई त्यसरी सञ्चालन गर्ने विधि के हुन सक्छन्, यो हाम्रो सन्दर्भमा पनि हामीले सोच्नु जरुरी छ। गृहमन्त्री रमेश लेखक गैर आवासीय नेपामीलिसे सम्बन्धित विधेयक ड्राफ्ट जुगु धायादिगुदु थौ सिंहदरबारे चोङ्गु प्रतिनिधि सभा अन्तर्गत राज्य व्यवस्था हो सुशासन समिति बैठके गृहमन्त्री लेखक उगु ख दयादिगु ख वेकल गैर आवासीय नेपाली नागरिकता या विषय या त सम्बोधन या त बिस्क विधेयक आवश्यक जुइगु धायादिल वेकल गैर आवासीय नेपाली या त नागरिकता बिबले संविधानीय भावना कथा राजनीतिक अधिकार बाहेक आर्थिक सामाजिक सांस्कृतिक अधिकार सहित नागरिकता बिगु कना दिल वेकल विधेयक या त थी मन्त्रालय सन राय वो परामर्श या निम्ति छे धुङ्कुगु वो सरकार याकन हे मन्त्री परिषद या सहमति कया सदने यङ्केगु जानकारी बियादिगु दु वेकल नेपाल नागरिकता ऐन 2063 संशोधन या त मस्यौदा यागु विधेयक 2081 याकन कोचाएके त इनाप्याना दिसे नागरिकता विधेयक कोचाए वो थी कष्ट भोगे याना चोपी नागरिक समस्या समाधान जुइगु दया दिल यो विधेयकलाई चाँडो पास गरिदिउँ, जे गर्ने हो गरौँ, चाँडो पास गरिदिउँ। किनभने पीडा छ। मैले एक दुईटा बच्चाहरू कस्तो देखेको छु भने के अरे एकदम राम्रो छ पढाइमा,
साइन्स पढेको छ, मेडिसिन पढ्न खोजिया छ, नाट्य चाहिँ इन्जिनियर पढ्न खोजिया छ, नाट्य चाहिँ विदेश गएर पढ्न खोजिया छ, नाट्य चाहिँ आमाको नाट्य छ। फेरि भने अत्यन्त संवेदनशील विषय छ, यसलाई यसरी हेर्नुपर्छ भन्ने मलाई लागिराखेको छ। अर्को एउटा कुरा आज मान्यजीहरूले उठाउनुभयो यो गैर आवासीय नेपाली नागरिकताको बारेमा। म खालि मेरो निवेदन के हो भने गैर आवासीय नेपाली नागरिकताको विषयलाई सम्बोधन गर्नका लागि बेग्लै विधेयक छ, फेरि बेग्लै ऐन छ, यो ऐनले सम्बोधन गर्दैन। यो नेपालको नागरिकताको चाहिँ त गैर आवासीय नेपाली नागरिक जुन प्रकार छ त्यो पनि नागरिकतै हो भन्छु म चाहिँ त, त्यो त्यसको बेग्लै वर्गीकरण हो। त्यसका लागि गैर आवासीय नेपाली नागरिक गैर आवासीय नेपाली सम्बन्धी जुन कानुन छ त्यसले नै त्यसलाई एड्रेस गर्ने हो। र म मान्य सभापतिजी मार्फत सम्मानित समितिको जानकारी लागि के आग्रह गर्न चाहन्छु भने सरकारले त्यो पनि ड्राफ्ट गरिराखेको छ। वन व वातावरण मन्त्री ऐन बहादुर शाही ठकुरी हिन्दकोश हिमालय संसदीय सम्मेलन तालाकेत सरकार ग्वाहाली आएत प्रतिबद्ध जुगु धायादिगुदु थौ सिंहदरबारे चोङ्गु कृषि सहकारी व प्राकृतिक स्रोत समितिया बैठके मन्त्री ठकुरी उगु ख धायादिगु ख लिसे वे कल जलवायु परिवर्तन लिचो या त न्यूनीकरण न्याय त वो वातावरण संरक्षण विषय सम्मेलन महत्वपूर्ण भूमिका मितिगु खन दयादिगुदु मन्त्री ठकुरी हिन्दकोश हिमालय देशे अन्तर्राष्ट्रिय एकीकृत पर्वतीय विकास केन्द्र पाखे न्याकाचोङ्गु हिमाल संरक्षण विषय या त संसदीय गतिविधि लिसे स्वायगु ज्या कृषि समिति मितिगु भूमिका महत्वपूर्ण जुगु दयादिल नेपाल बुखे आप पल्खदिपा म्याम, तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स नेपाल फाइनेन्स सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास मेरो निरन्तरता, जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनेन्स लिमिटेड। चौकन्दबु शनिबापतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबा बनिसिया झिन्छताइले आइतबा सुथसिया झिन्छताइले आइतबा निनेसिया सोताइले। चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिक बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छताइले शुक्रबार सुथसिया झिन्छताइले शुक्रबार निनसिया सोताइले। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे सङ्किपा वाथा सङ्किपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी बेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले। You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपालिपा लस्कुसा आदेश पिनिया बुख गाजा सहरिया अल अहली अरब अस्पताले इजरायल यागु हवाई आक्रमणले सोम प्यालेस्टाइनी पत्रकार सिगुदु निम तच्चोक घापा जुगुदु इजरायली रक्षा बल उगु थासे इस्लामिक जिहाद छम ज्याकमिया त लक्षित याना आक्रमण यागु धागुदु अस्पताल प्राङ्गे मुनाचोपी पत्रकारते पुचया त आका झाका
आक्रमण यासे इजरायली ड्रोन छगु मिसाइल प्रहार यागु स्थानीय स्रोत व प्रत्यक्षदर्शीतेस धागुदु दक्षिण कोरिया संसद विशेष सल्लाहकार नियुक्त यागु व पच्युत जुम राष्ट्रपति युनसुक योल्या विद्रोह या दोपं व किम केओन हिलिसे स्वापुदुगु विषय अनुसन्धान यागु विधेयक पारित यागु ख संसदीय पूर्ण अधिवेशने बोत्तिकापी 198 राष्ट्रिय सभाया सांसद मध्ये 194 मेस्या विधेयक पक्ष मतदान यागु ख विधेयक कथा नौमा निर्वाचित राष्ट्रपति ली जे म्युङ सत्तारूढ डेमोक्रेटिक पार्टी हो पुनर्निर्माण कोरिया पार्टी सिफारिस यागु निम उम्मेदवार या त स्वतन्त्र सल्लाहकार नियुक्त याए मागु व्यवस्था यागुदु नेपाल बुके हाकन चको पल्खदिपा म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन? जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता। नेपालको पहिलो फाइनेन्स नेपाल फाइनेन्स सेवामा निरन्तर हामी। मेरो विश्वास मेरो निरन्तरता। जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु। नेपाल फाइनेन्स लिमिटेड। मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख्य दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादै चुनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मसिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबा बहनिसिया झिन्छता टाइले बुधबा सुदेशिया झिन्छता इले बुधबा निनेसिया सोता इले। चिहा संगिपा बिहिबा पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबा सुथसिया झिन्छता इले शुक्रबा निनसिया सोता इले। दिपाली बाहकन चकोलस्कु स आकाश खया बुखा UEFA नेशन्स लीग निगुगु सेमिफाइनले फ्रान्स यात बुका स्पेन फाइनले प्रवेश यागुदु थौ सुते जुगु कासा स्पेन फ्रान्स यात 5-4 गोल बुकुगु ख स्पेन जित्या निम्ति निको विलियम्स माइकल मेरिनो व पेड्री छगु गोल यागु खसा लामिन यमाल निगु गोल यागु ख अतेहे फ्रान्स निम्ति किलियन एम्बापे रायान व कोलो मुआनी छगु गोल यागु खसा स्पेन ड्यानी भिभियन छगु आत्मघाती गोल यागु ख आ स्पेन पोर्चुगल लिसे जुन 9 तारिखे फाइनल कासा मितिगु जुगुदु दक्षिण अमेरिकी विश्वकप छनौटे ब्राजिल व इक्वेडर दथुई थौ सुथे जुगु कासा गोल रहित बराबरी जुगुदु थोलिसे नोमा प्रशिक्षक कार्लो एन्सेलोटी थगु नापाङ्गु कासा गोल रहित बराबरी कोचाइगु ख थो कासा लिपा ब्राजिल 22 ल्यालिसे धल्खे पेङ्गुगु थासे दुसा इक्वेडर 24 ल्यालिसे निगुगु थासे दु नेपाल बुख पाखे उज फोनेन्या हाकन छको थौ या मुमु बुख रोजगार बजार कथा जनशक्ति विकास याइगुली बबी मागु राष्ट्रपति पौडेलले धापु संसद गतिरोध हुने विधेयक त अलपत्रे लाना चंगु सभामुख घिमिरे धापु हिन्दकुश हिमालय संसदीय सम्मेलन तालाखेत सरकार प्रतिबद्ध जुगु मन्त्री ठकुरिया धापु गाजा अस्पतालले इजरायल हवाई आक्रमण स्पेन नेशन्स लीग फाइनले नेपाल बुखा आया त कोचाला आया त ब्या नेपाल टिभी सोया चोनादिस सुबा